मेरिट जी लता we want justice we want justice उम्मीदवारनि सां इंसाफ कयो आईबीए पास उम्मीदवारनि हाणे ख़बर शामिल कयूं था शिकारपुर मां। नाज़रीन, शिकारपुर जे IBA टेस्ट पास कंदड़ उम्मीदवारनि मीराणी पार्क खां प्रेस क्लब ताईं एहतजाजी मुज़ाहिरो कयो। उम्मीदवारनि हथनि में प्ले कार्ड खणी तालीम खाते जे नाजाइज़नि ख़िलाफ़ पुरअमन एहतजाज कयो। उन मौक़े ते उम्मीदवारनि सालिक सुमरो, शिराज सिद्दीकी, अताउल्ला, वकास पठान ऐं ॿियनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त हुकूमत पारां भर्तीअ वारो प्रोसेस इनफ्रीज़ कयो वियो आहे। एतिरे क़दुरु जो DO ऐं TO पिणु ज़िले अंदरि केतिरनि ई ख़ाली पियल जैन खे गुजगुअ में लिकाए मनगढ़त गैर क़ानूनी भर्ती करण जा सांभा कया पिया वञनि। उम्मीदवारनि जो वधीक चवणु हो त सिंध जे वज़ीर तालीम पारां पिणु ख़ाली पियल जायूं ॿुधाइण लाइ हिदायतूं ॾिनियूं वयूं आहिनि, पर हितां जे तालीमी अमलदारनि उन्हनि जे हुकमनि खे बि थुॾे छॾियो आहे। हिननि वधीक चयो त ॼाणी वाणी DRC में देरि कई पई वञे। उम्मीदवारनि चयो त जे इंतिज़ामिया पारां असांजा मुतालबा न मञिया विया त असां एहतजाज जो दाइरो वधाईंदासीं। उन मौक़े ते मुज़फ़र चांग, मोइनुल्ला शेख, अब्दुल नासिर सुमरो, ग़ुलाम मुर्तज़ा समेत केतिरा ई उम्मीदवार शामिल हुआ। नाज़रीन, वधीक उम्मीदवारनि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो शिकारपुर डिस्ट्रिक्ट जा सभई IBA पास 40+ कैंडिडेट हिन वक़्तु सरापा एहतजाज आहिनि। असां बार बार प्रोसेस अनफ्रीज़ थियण खां पोइ 15 ॾींहं मुसलसल DO सेकेंडरी, DO प्राइमरी, TO ऑफिस ॾे चकर हणूं था। असांखे सिर्फ़ु दिलासा ॾिना था वञनि त अॼु थो थिए सुभाणे थो थिए, पर असांजूं DRC शो नथी कई वञे। ऐं असांखे आसरा इहा था ॾियनि त CMO कान्हे को, CMO खे वञी तव्हां DC साहिब सां ॻाल्हायो। असां DC साहिब ॾे बि 2 दफ़ा वियासीं, असांजो CM जो मसइलो बि उते ई आहे, हल ई नथो थिए। असां सर असांखे इहो DO ऐं हुन TO बि चयो त बाबा तव्हां DC साहिब ॾे वञो ऐं CMO जी अपॉइंट करायो। हाणे कैंडिडेट वञी करे CMO जी अपॉइंट कराइनि, इहा त नाइंसाफ़ी आहे कैंडिडेट सां बि। असां इहो ई चवंदासीं त असांजो फिलफोर असांजो जेको मेरिट जो आहे, मेरिट ते असांखे पंहिंजूं सीटियूं ज़ाहिर कयूं वञनि, असांजी DRC शो कई वञे जल्द जो जल्द ऐं ऑफर ऑर्डर जारी कया वञनि। सीटूं लिकाई दऊं छा? सीटियूं साईं चवनि था जेके असांजी कैलकुलेशन जे मुताबिक़ जेके सीटियूं ॿुधाइनि था सिर्फ़ु PST जूं 25 ऐं GST जूं 29, तक़रीबन 10 महीननि खां पोइ असांजूं इहे सीटियूं जेके ज़ाहिर कयूं असांजे हिसाब सां थोरी, असांजी कैलकुलेशन जे हिसाब सां थोरी। उम्मीदवार घणा? असांजा उम्मीदवार असीं PST में 100+ आहिनि ऐं 200 तक़रीबन GST में 300 आहिनि। उन फीमेल अलॻि आहिनि, 100-150 फीमेल आहिनि, तक़रीबन 400-450 हिन वक़्तु उम्मीदवार बेचैन वेठा आहिनि। पर असां ऑफिसनि जा चकर काटे काटे थकी पिया आहियूं, असांखे कॾहिं काॾे था वधाइनि। वरी इहो था चवनि त सही SNE जे हवाले सां असां अर्ज़ु रखियोसीं, साईं SNE कराए ॾियो असांखे। त SNE लाइ चवंदा साईं हुन बंगले ते वञो, हुन बंगले ते वञो, बंगलनि ते वञूं था त चवंदा साईं असांखे होॾां वठी ॾियो, असांखे डिटेल वठी ॾियो। डिटेल लाइ घुरूं था त डिटेल नथा ॾियनि, चवंदा साहिब वारा पाण कंदा। असां काॾे वञूं, उम्मीदवार काॾे वञूं, असां त डुकी डुकी भॼी थकी पिया आहियूं। मिले हाणे छा लाइ अमल आहे? असां एहतजाज लाइ अॼु निकिता आहियूं। असांखे